प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकारा बोलना है। अउ ओकर से पहले एक कनिक बैठई बढ़िया कर लो दई हो। इधर आ जा। सब माताराम मन से निवेदन है, आघू ल आए हो ते मन पाछू में झन बैठो। कैसे? भगवान के कथा म आगे, त ओकर बर लाज शरम पर्दा नहीं करना है ना। लजाना है, त टीवी देखे बर लजाए, त नहीं ओकर बर ले ना रे, प्रतिज्ञा लगा या। त जे चीज में आदमी कल्याण होथे, ओकर बर लाज शरम पर्दा मत करो। इधर खसक जा दई हो, अउ वही ते मन पाछू डहर बैठत जाई। आघू ल आके पछुआव झन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास जी लिखे साहब, सनमुख होई जीव मोहि जबही, अउ जन्म कोटि अघ नासही तबही। भगवान के कथा ला आघू मा सुनबे त जीवन के पाप के नाश हो जाथे ना। तो सब ला निवेदन है, सब अपन, हने, एकाकन जगह ल खसक जा, इधर आ जा, ए बाबा दे। हाँ, इधर खसक जा। लजा झन, भगवान के दरबार है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, कथा आरंभ करे से पहली एक बार जोरदार जयकारा बोलना है सबला। ताकत भर नी आए ते मन आ जाए। कैसे? जयकारा लगाथस अउ एको झिन नी, त वहू का काम के? त जोरदार जयकारा बोलना है सबला। हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। शीतला मैया की जय हो। बोल भागवत भगवान की जय हो। अपन अपन दाई ददा की जय हो। अपन अपन घर वाला। ये देखे, कदे घर वाला है? तुम हो एक अगोचर सबके प्राणपति। यानी वो हरे सबके घर वाला ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। तब जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना, झूम जा, मन आनंद हो जाए। सबके हाथ में ताली अउ पानी में भगवान के नाम, ओतके हमर मन बर आशीर्वाद है संत समाज। अउ कहीं नहीं चाहिए, सब ला ताली ल अइसे बजाना है। कन्हो ल चपक के नहीं बैठना, मैं बता देत। ताली ल बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना है, तब कथा म आनंद है, तब। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम। ऐसे ये चीज करनी करना। वही समर्पण भाव है ना, मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर और तेरा तुझको सौंपता, क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे, वही पुकार ल सुनथे भगवान। अपन आप ल सौंप दे, मालिक महूं तोर हों। अउ ओकर ऊपर सौंप देबे ना, तब मिलथे भगवान। जे अपन प्राण ल सौंपथे, तिही ल मिलथे भगवान। भक्त प्रहलाद, वह जरत चिता म बैठ गे, चिता में, आगी में बैठही ते बांचही, ले ते गैस सिलेंडर में बैठ के बता। आगी में बैठतिस, माता सबरी जंगल में रहि गे, बाघ आ जातिस, भलवा आ जातिस, कहीं कर कुरा देतिस ता। लेकिन दे, भगवान के रद्दा देखे बर नहीं छोड़िस ना। त जे अपन प्राण ल सौंपथे, तिही ल मिलथे भगवान। हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए। ओ यशोदा तेरा ललना, टांगो न वो गदर वाला है। सन्नी देओल निकलथे ते बोरिंग खने बर। अनि हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा तेरा ललना, बड़ा नटखट छैल छबीला, चिता तोड़ आया, मटकी फोड़ आया। चिता तोड़। बहुत हार कथ। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर है ना, कोई नहीं छोड़े। हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा तेरा ललना, बड़ा नटखट छैल छबीला, चिता तोड़ आया, मटकी फोड़ आया, चिता तोड़ आया, मटकी फोड़ आया। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। चिता तोड़ आया, मटकी फोड़ आया। चिता तोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। हाँ, जयकारा जोरदार नहीं होथे दई हो। अउ इच्छा सार हे ना, राम नाम सार है, दुनिया सार है। और जिसने लिया राम का नाम, उसका बेड़ा पार है। तब बेड़ा पार लगाना है त सबला भगवान के नाम ला ले लागही ना। हमर गुरुदेव के आदेश, बेटा, जिहां भी जाबे, पहिली भगवान के भजन करा लेबे रे, अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा ल कबे कि आत्मा निर्मल हो जाथे ना। काय करे ले? भगवान के भजन करो, ओकर जय जयकार करबे, तब ये मन पवित्र होथे। चिटिया गे हे ये करेजा, काम, क्रोध, ईर्ष्या, द्वेष, एमे करेजा चिटिया गे हे दे ददा। अब ओला धोए लागही ना। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बार, लाइफबॉय, हमाम, जो, लक्स, संतूर। वो साबुन के मारे दुकान नी धरे। अउ ऊपर हम सेंट ला छीतत रथे, बने महकही कहिके। क्या चल रहा है? फाग चल रहा है का? या। तब भीतरी धोए लागही नी। शरीर ला धोए बर रंग रंग के साबुन ते हा, वो विज्ञापन मन में आथे, वह बेंदरी निकले रथे। तुम हुस्न परी, तुम जाने जहां, तुम सबसे हसीं, तुम सबसे जवां, सौंदर्य साबुन निरमा। नी आथे? ये शरीर ला धोए बर रंग रंग के साबुन। सोनाली बेंद्रे हवो, सब तो टीवी मॉडल दे हे, काला नी जाने। एक ठिन अउ विज्ञापन आथे, मम्मी का, मम्मी, संतूर, संतूर। ये शरीर ला धोए बर रंग रंग के साबुन, कपड़ा ला धोए बर साबुन आ गे हे, टाइड, दाग ढूंढते रह जाओगे कहा। कपड़ा ला धोए बर, क्यों भाई साहब, चौंक गए? नी आथे विज्ञापन? निरमा आ गे, वॉशिंग पाउडर निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा। पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें। ले, कपड़ा धोए बर साबुन आ गे, बर्तन भाड़ा धोए बर साबुन आ गे, विम बार, चुटकी में करे चकाचक। दांत ला धोए बर, ओकर बर कोलगेट आ गे, कोलगेट। भोभली डोकरी नी आथे विज्ञापन में, ये हमारे दांत को पोषण देता है। ले, अउ रहे बर एको ठिन दांत नहीं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त शरीर ला धोए बर रंग रंग के साबुन, पर मन ला धोए बर बजरंग बली महाराज एके ठिन साबुन बताइस ना, बेटा हो, सब झन सकलाय हो, त राम नाम के साबुन ला ले लो अउ मन ला अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर होही। अउ उज्जर होथे तेमे कोन आ जाथे? राम जी। ये दुनिया के मन नी पतियाइस गा, ए का जानही बइहा, बंदर क्या जाने अदरक का स्वाद कि, तोर में राम हे? बजरंग बली ल कथे, बजरंग बली कथे, तुमन नी पतियात बेटा हो, तुमन ला देखाय लागही कि, चीर दिस छाती ल अइसे, पर, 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 पर। बजरंग बली चिरिस हे, मैं नी चिरों, ते मोर डहर ला गोरी गोरी झन देख। यानी बजरंग बली छाती ल चीर के देखा दिस। अउ छाती ल चीर के देखाइस तेमे का दिख गे? राम सीता के दर्शन होगे ना। काबर? जेकर मन निर्मल रथे तिहिंचे भगवान वास करथे ना। निर्मल मन जन सो मोहि पावा, अब मोह कपट छल छिद्र न भावा। तो आओ, मन ला निर्मल कर लेन, ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। झूम जा, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। ओ राजा राम बोल रे वृंदावन की मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन की मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन की मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन की मैना, राधे श्याम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। राम देवी देवताओं की जय हो। अपन अपन दई ददा की जय हो। अपन अपन, अब समझ जाओ उनका। ये बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। हाँ, जयकारा जोरदार नहीं होथे दई हो। यानी भगवान के नाम लेबे बर विचार मत करो ना। ओकरे दिए जबान हे, अउ ओकरे दिए जबान ला हमन ओकरे नाम ले बर सोचबो, त अगले जनम में वो मौका मिलही? नी मिले। तब तो कई झिन मन सजा भोगत हे तेहा। नहा डारे सो का, का साग खा, कोंदा हे का? कोंदी हे का? का सेती? अरे मौका मिले रहिस, मौका ल गंवा दिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आओ, आप सबके बीच में महाभारत के कथा रखत हन ना। महाभारत, अब महाभारत के कथा जैसे होगे, घर घर टीवी में देखत हे। अउ टीवी में काबर देखात हे? भारत में फिर से महाभारत झन हो कि। भारत में फिर ले महाभारत झन हो कहिके टीवी में बार बार देखात हे। त आज बड़ा विचित्र हे, टीवी में देखात हे महाभारत, अउ घर में होवत हे महाभारत। काय हरे महाभारत? देरानी जेठानी के झगरा, देरानी जेठानी के झगरा। हाँ, हमेच रांधत रहन, मरत रहन, वो खात रही, बोजत रही। वही तो महाभारत, भाई भाई के झगरा, देरानी जेठानी के झगरा, अउ भाई भाई के झगरा, इही महाभारत हे। द्वारकापुरी में कृष्ण कन्हैया निवास करत समय बितात हे। द्वारकापुरी, त द्वारकापुरी काय के बने हे? पूरा सोने सोन के बस्ती ना, सोने सोन के बस्ती बना के, है नी, कन्हैया निवास करत हे। अब बीच समुंदर में सोन के बस्ती में कन्हैया द्वारकापुरी में निवास करत हे। कन्हैया के 16,108 झिन रानी, 16,108 झिन। हमन एके झिन के फेरा ला भी मर जात हन। एक नारी के फरमाइश ला पूरा नइ कर सकन। अउ कन्हैया के 16,108 झिन रानी। अउ आजकल असन कहूँ फरमाइश करतिस, त वो कइसे करतिस कन्हैया? ओ हलाकान हो जातिस ते। आजो काल तो रंग रंग के फरमाइश गा, है नी? ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर गा। अइसे रंग रंग के फरमाइश। अउ उसने फरमाइश कर देतिस त कन्हैया कइसे करतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन एक नारी के फरमाइश ला पूरा नइ कर सकन। पहिली जमाना के मन कोई चीज के फरमाइश नइ करे, यानी एके ठिन लुगरा म अपन जीवन ला काट देतिस। तेकर सेतिन तो गाना बने रिहिस गा, खिनवा नइ मांगंव मैं हा, ऐंठी नइ मांगंव मैं हा। पहिली जमाना के माता मन कोई चीज के फरमाइश नइ करे, अउ आजकल तो झन पूछ ददा, रंग रंग के फरमाइश। मोर बर ले देना राजा। अब वो पाल समझ जाव सब। रंग रंग के फरमाइश होगे ना। अब कन्हैया ल उसने फरमाइश करतिस ता, अब वो फरमाइश ला पूरा करे बर कन्हैया का करिस हे, कल्प वृक्ष लान के जगा दिस। अब 16,100 रानी, ओमन काय वाला हे? सब शरणागति से विवाह होय ना। भौमासुर दानव 16,100 कन्या मन ला काल कोठरी में डाल दे रिहिस हे। कन्हैया भौमासुर दानव मरत ले मारिस, अउ भौमासुर दानव मर गे त 16,100 कन्या मन सब के सब चल दिस कन्हैया करा। कन्हैया ल कहे लगे, "कन्हैया, हमर मन के मेकअप मन सब उजर गे, अब हमन ला कोन बिहाव करही? ते हमर सन बिहाव कर ले न कन्हैया, हमन तोर सरन में हन, तोर सरन में हन, तोर सरन में हन।" कन्हैया कथे, "कतका कन हाबो तेमे?" कि "उही 16,100 झिन हन।" वो शरणागति वाला विवाह है ना, गई शरण प्रभु राखिहैं, सब अपराध विसारि। यानी भगवान शरणागति से ओमन ला अपन तीर में रखिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुनबा, द्वारकापुरी में कन्हैया निवास करत समय बितात हे, ये डहर, अरे इंद्रप्रस्थ नगरी में, इंद्रप्रस्थ नगरी में पांचों पंडवा रहे भैया, पांचों पंडवा रहे। सिया राम। पांचों पंडवा रहे भैया। पंडवा रहे सिया राम। गाले गाले, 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 गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर। ताली बजान दई हो, वो इच्छा सारे ना, यानी भगवान के नाम में ताली बजाव। जेकर बन गे हाथ, तेला मिल जाथे रघुनाथ। ये हाथ बना के जगह हे, भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे, तब हाथ बनथे। हाथ ह मेहंदी रचाय ल सुंदर नी होय, वो चितकबरी हो जाथे, तेला सुंदर हे का? अई देख हाथ, काला देखबे, वो तो कबरी होगे। हाथ भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे, तब सुंदर होथे ना। हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए। राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो गा। चोकोबार कथों। अब आजकल के मन इसने चमकाथे, त हमू मन चमका देथन। हाथ ऊपर करके जोरदार। राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो गा, राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। हरि बोल। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। बोलहू तब बनही, नहीं कीर्तन वाला कोटा ठा डारहू का तुमन। कइसे? मिलजुल के श्रोता वक्ता ज्ञान निधि, सब कोई मिल के पुकार लगाबो, तब भगवान आही। अउ हम एके झिन चिचिया के मर जाबो, फेर भगवान ला नी पान। अउ उसने रहे रहते त फिंगेश्वरी में नी चिचियात रहते, इहाँ काय करे बर आ रहते? त सब ला पुकार लगाना हे ना, हाथ ऊपर करके जोरदार। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। हो राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो गा, राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो। राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो गा, राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। श्री राधे। रघुराई, बोलो राधे श्याम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, हो ताली बजा के बोलो सीताराम, ताली बजा के बोलो सीताराम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। अरे सब ला बोल रहे हैं ना, जय जय गुरुदेव। कोन हे? गुरुदेव कहाथे। गुरु के नाम लेना हे ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी हे। चतुर्भुज श्री कट्टी आश्रम, जिहां से यानी आज 23 झिन कीर्तनकार गरियाबंद जिला में हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही गुरुदेव के आशीर्वाद से आज जगह जगह जाय ल मिलत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। पांचों पांडव मन इंद्रप्रस्थ नगरी में राज करत समय बितात हे। दुर्योधन कर जाके पूछिस, हमन कहाँ रबो गा? हमन कहाँ रबो? दुर्योधन कथे, बिल्डिंग विल्डिंग ला दिही कहाथो, चल जाओ खंडहर में रहो। खंडहर ला दे दिस, अउ खंडहर ला दिस त ले देख ले, पांचों पांडव के मन में सुनता रही, ते खंडहर ला घलो महल बना के तैयार कर दिस ना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जिहाँ सुनता हे, त सुनता रिहिस ना, त पांचों पांडव खंडहर ल तक महल बना डरिस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कहाँ घर जात हो? कोन गांव रथ? घरे के मन हरे। भात खा कहू? ले जल्दी आहू त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। एकर बइठे रही त, अनी जजमान जजमानिन असन ही मन परीक्षित बइठत हे का रे कहत। अभी परीक्षिते मन उठ के रेंगत हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब आघू म बइठे रही त गा। अउ आघू म बइठत हे ते उठे झन, तिसने मन बइठे हे कथों गा। अब आघू ल बइठ के जे उठ दिही त गड़बड़ नइ खाही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो ताली बजा के भगवान के भजन हो जाए, विज्ञापन आगे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ओ हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ओ हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। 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 हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा। आजा माटी रखवार मन ला कहत, खड़े होके देखत, अनी जगह बनही भगवान के दरबार हे, लजा मत। आजा भैया मन। सुंदर पंडाल लगे हे, अनी मेट लगे हे। इधर आजा, सबसे निवेदन हे, भगवान के दरबार हे, लजाव झन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, राम हरे राम, राम राम हरे हरे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तो पांचों पांडव मन पूछिस, हमन कहाँ रबो? यानी खड़हर ला दे दिस। त खड़हर ला घलोक पांचों पांडव सुनता के कारण से महल बना के तैयार कर दिस ना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जिहाँ सुनता हे, वो खड़हर ला घलोक महल बना देथे। अउ जिहाँ सुनता नहीं हे, बिनता हे, वो नानकुन घर में तीन ठिन माटी फूटथे, अंगना ल बाहरी म बांट देथे तेहा, अतका धुरिहा ओकर ले, ओ पार बाहरबे नहीं करे। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। पांचों पांडव सुंदर इंद्रप्रस्थ नगरी में राज करत हे, चारों दिशा में पांचों पांडव के नाम के शोर उड़त हे। धर्मराज के जैसे धर्म के ज्ञाता कोई नहीं हे, अर्जुन जैसे धनुर्धारी कोई नहीं हे, भीमसेन समान गदाधारी कोई नहीं हे। चारों दिशा में चर्चा होत हे। अउ वो पांचों पांडव के कान तक के उकर बड़ाई पहुंचे लग गे गा। त अपन के बड़ाई जे सुन डारी, त हम समझ जा, यानी मैं भाव आ जाथे, अहंकार के भाव। यानी अहम आगे, पांचों पांडव मन ला अहंकार होगे। अर्जुन कहत हे, मैं गांडीवधारी अर्जुन। यानी मैं ऐसे, अउ मैं, मैं कथे तेहा, हाँ, पुजवन परथे। बोकरा वो, सुकुरदुम हो जाथे। ओकरे सेती तो पूजाथे वो। काय सेती? मैं, मैं ऐसे के करत रथे, तेकर सेती। दक्ष प्रजापति मैं, मैं करत रहिस हे, यानी सीधा जाके वीरभद्र चक ले ओकर मुड़ी ल काट दिस। अब बोकरा मुड़ी ल जोड़ दिस। ले अब कतका मैं, मैं कबे ते कर की। प्रेम से बोल शंकर भगवान जय। यानी सब ले अहंकार, कन्हो रूप के अहंकार, बल के अहंकार, परिवार के अहंकार। कई झिन मन टंगिया धर के कुदाथे ते, क्या समझता है, मर्डर कर देंगे। हमन 10 भाई हन कहात ले। 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, ओकर घर के डेरोठी म दिया बरइया नी बांची। त ते 10 झिन के का लेबे, अउ मिल गे त 50 झिन भाई वाला, कइसे करबे ती? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पांचों पांडव के मन में अहंकार के अंकुर फूट गे, ओला जान डारिस कुंज बिहारी, कुंज बिहारी, मोर मदना मुरारी, मदना मुरारी, सिया रामा। कुंज बिहारी, कुंज बिहारी, मदना मुरारी, मदना मुरारी, सिया रामा। आन संगवारी तै राम भजन गा ले, आन संगवारी तै राम भजन गा ले, वादा करके आए हवस रे, माया म भुलाए हवस ना, वादा करके आए हवस रे, माया म भुलाए हवस ना। आन संगवारी तै राम भजन गा ले, आन संगवारी तै राम भजन गा ले, वादा करके आए हवस रे, माया म भुलाए हवस ना, वादा करके आए हवस रे, माया म भुलाए हवस ना। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। पांचों पांडव के मन में अहंकार के अंकुर फूट गे हे, तेला कन्हैया जान डारिस। अब कन्हैया जानिस, त तो सोचे लगे, हे भगवान, ये धर्म के रक्षा के पांचों पांडव, तिकर मन में अहंकार आ गे। त धर्म के रक्षा के मन में अहंकार रही, त धर्म के रक्षा ल कोन करही? अभी असन में इकर अहंकार के नाश कर देथों कहिके कन्हैया रथ में चढ़ गे। यानी भादो के महीना रहय गा, अब भादो के महीना ए, कन्हैया रथ में चढ़ के निकल गे गा। ये दे गा रा गा रा गा रा गा रा भैया, कान्हा जावन लागे भाई। ये दे इंद्रप्रस्थ नगर म पहुंचे, कान्हा रुकन लागे भाई। कान्हा रुकन लागे भाई। ये दे इंद्रप्रस्थ नगर म पहुंचे, कान्हा रुकन लागे भाई। कान्हा रुकन लागे भाई। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। सीताराम भगवान की जय हो। कई झिन मन तो जय कहे बर सोचथे गा, जय कइसे नाम लेके बोया? वो गुड्डू के पापा के नाम हे जय, नितकुरा ससुर के नाम होगे जय, नित अउ कई ठिन नत्ता जेकर नाम ला लेत नी बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हों ना, का होइस, तीन झिन मई लोगिन मन पेरा डोहारे ल गे रहय, पेरा। अब पेरा डोहारे ल गे रहिस ते मन काकर काकर घर वाली ए, उदे, जती अउ जनक, ये तीनों झिन के घर वाली मन पैरा डोहारे ल गे रहय, उ तनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदे के घर वाली देख डारिस। अब जइसे उदे के घर वाली देखे हे, का कहत हे, "अई, अई, उदे, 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 उदे।" उदे के घर वाली। ओकर बगल में जती के घर वाली, वो किलबिली होथे, "का जती हे भाई, का जती, का जती या, का जती?" जती के घर वाली। सबले छेव में जनक के घर वाली बोझा पैरा ल पटक दिस, अब गुर्री बना रहिस हे ते सांफी में मुसवा ल अइसे थपक के धर डारिस। अब थपक के धरे हे, त जनक के घर वाली काय कहत हे, "ए भागत रहिस तेला मैं धर डारे हंव या, थपक के।" जनक के घर वाली, "ए भागत रहिस तेला मैं धर डारे हंव, थपक के।" त ए नानमुन थोरे हे या, ए नानमुन नइ हे, त आहत जनक हे बही, आहत जनक, जनक के घर वाली देख। तीनों झिन मन सकलइस, वो कहथे कइसे तोर घर वाला के नाम ला ले देस, वो कहथे कइसे तोर घर वाला के नाम ला ले देस। उदे के घर वाली कथे, "उ तनी जात रहिस तेला हम कहेन, उदे कहिके। हम हमर घर वाला के नाम धर के थोरे बलाए हन।" जती के घर वाली कथे, "हमू ह काय न का कहिके पूछेन, का जती?" जनक के घर वाली कथे, "हम थपक के धरेन तेला बतान, नानमुन नइ हे, आहत जनक।" तीनों झिन ला कोई किसम के दोष नइ लगिस, कोई किसम के डांड़ बोड़ नइ लगिस। भोरहा में अपन घर वाला के नाम ला ले डारिस त, हम तो इहां भगवत कथा में बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन, अउ इहां भगवान के भजन कीर्तन करे घनी, जयकारा लगाए घनी, कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष हे, ओकर निवारण हो जाही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय।